तो नमस्कार प्रणाम भोजपुरिया भैया लोग और सब बताएं कैसे बानी रुआ सब है। उम्मीद करता नहीं रुआ सब ठीक ठाक होखा भैया और हमहू ठीक बानी। तो स्वागत बाटे आप सबके राइटर विजय बागी के चैनल पर। और आज उपस्थित बानी रुआ सबके बीच में लेके एकदम ब्रांड भोजपुरी सैड सॉन्ग, बहुत बढ़िया गीत के रचना के लिए बानी। और दिल से बताओ तनी भैया कि अगर नया म्यूजिक बनवा के अब बढ़िया तरीका से गायकी कर देता नहीं तो गाना 100% गारंटी के साथ बजी तो बजी। तो चलिए देर ना करते हुए मैटर के शुरुआत कइल जा कि कैसे गीत के गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट करे से पहले भैया एगो बात बतावल चाहब। रउआ अगर नया सिंगर बानी और सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में भटकतानी, बढ़िया तरह के गीत नहीं मिलत, तुकबंदी अगर सटीक नहीं मिलत, गाना रुआ मन पसंद के नहीं मिलत, तो भैया अगर हमारा चैनल पर आ गई बानी तो चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली। हर रोज रुआ के नया नया मैटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। काहे कि हम हर तरह के मीटर लिखिला, सैड सॉन्ग, लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, धोबी गीत, पूर्वी गीत, रंगदारी गीत, चाहे सीजनली कोनो प्रकार के रुआ मीटर चाही बेहिचक रुआ कॉल या व्हाट्सअप कर सकीले। डिस्क्रिप्शन में नंबर दे दिले बानी। और आज के मीटर बाटे भी एगो बहुत बढ़िया गाना रहे पुरान, अरे यारो रब से दुआ करो मैं उसको भूल जाऊं। धुन ये बाटे भैया, लेकिन देखी भोजपुरी गाना कैसे गाओ बाटे। अरे होखे नाही देव हर जाई हम तुहरो जयमाला, कि होखे नाही देव हर जाई हम तुहरो जयमाला, आ मड़वा में बरवा के तुहरा काट दे हब हम गाला, कि मड़वा में बरवा के तुहरा काट दे हब हम गाला, काट दे हब हम गाला, काट दे हब हम गाला। आज से थर थर कापी सुन ले धोखा देवे वाला, मड़वा में बरवा के तुहरा काट दे हब हम गाला, मड़वा में बरवा के तुहरा काट दे हब हम गाला। तो भैया ये मुखड़ा लेके उपस्थित रही रुआ सबके बीच में। और दिल से कहती भैया मीटर अगर पसंद हो तो बेहिचक रुआ कॉल या व्हाट्सअप कर सकीले। हमारे व्हाट्सअप के नंबर बा 8874473128। कोनो प्रकार के मीटर लिखवाओ खोके चाहे नया म्यूजिक बनवाओ खोके निर्धारक बेहिचक रुआ कॉल या व्हाट्सअप कर सकतानी। और वीडियो पसंद आए तो लाइक करब, कमेंट करब। आ चैनल पर अगर पहली बार आए लोग भैया तो रिक्वेस्ट बा चैनल के सब्सक्राइब कर ली। हर रोज रुआ के नया नया मैटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। मिलत नहीं फिर से अगला वीडियो में कुछ नया गाना के साथ। तब तक अनुमति चाहता नहीं। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।